संगवारी हो, मैं अपन बर बहुत दिन से एक अच्छा से कपड़ा दुकान के तलाश करत रहेंव। आखिरकार मोला कपड़ा दुकान मिल गे, जेकर नाम हे महेंद्र मेंस वेयर, जेन संडी बंगला में नरेंद्र बूट हाउस के बगल में उपलब्ध हे। तो चलो अंदर के कपड़ा मन ला देखथन, चलो। भैया सुन ना, मोला एकदम मस्त मस्त कपड़ा दिखा, जेन मोर बजट में रहय। हाँ भाई, तोला मैं एकदम मस्त मस्त कपड़ा दिखात हूँ, जेन ह तोर बजट में रही, अउ हमन ह हमर दुकान में चीप रेट में कपड़ा बेचथन। अरे वाह, चलो तो फिर जल्दी दिखा। संगवारी हो, आप मन ला जींस में anchor line, baggy, mom fit, cargo, jogger, lycra pant, formal pant, अनेक प्रकार के जींस और पैंट मिल जही। आप मन ला यहाँ हर प्रकार के शर्ट मिलही, जैसे कि full shirt, half shirt, down shoulder shirt, formal shirt, co-ord shirt, अनेक प्रकार के शर्ट मिलही। कपड़ा दुकान जाबोन अउ लोअर चड्डा के बात नहीं आही, ऐसे नहीं हो सकय। यहाँ हर प्रकार के लोअर और चड्डा मिलथे, जेला निक्कर भी बोलथे। लोअर में बहुत प्रकार से लोअर मिलही और चड्डा में बहुत प्रकार से चड्डा मिलही। आप मन ला यहाँ हर प्रकार के टी शर्ट भी मिलही। आप मन ला मिलही कॉलर वाला टी शर्ट, और आप मन ला मिलही गोल गला वाला टी शर्ट, और आप मन ला मिलही डाउन शोल्डर वाला टी शर्ट। एकदम मजे की बात है कि यहाँ 500 रुपए में तीन पीस टी शर्ट मिलही, जेन हर जगह अवेलेबल नहीं रहय। आप मन ला मिलही महेंद्र मेंस वेयर में। तो संगवारी हो, मैं तो कपड़ा ले डरे हूँ महेंद्र मेंस वेयर से। आपो मन आवव, जेन संडी बंगला में नरेंद्र बूट हाउस के बगल में हावे। तो जल्दी आओ, यहाँ कपड़ा लाओ, एकदम मस्त मस्त कपड़ा है। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो मिलथन भैया।